मिस्र दे राष्ट्रपति अब्दुल फतेह अल सीसी होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी काहिरा च मिस्र दे सारें शा उच्चे राष्ट्रीय सम्मान the order of the Nile कन्नै कीता सम्मानित। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आपातकाल गी दस्सेआ सारें शा न्हेरा दौर, एमरजेंसी दा मुकाबला करने आह्ले सारे बहादुर लोकें गी दित्ती श्रद्धांजलि। उपराज्यपाल होरें श्रीनगर च पैडल फॉर पीस पुरस्कार समारोह च लैता हिस्सा। जम्मू कश्मीर पुलिस आसेआ लोआई गेदी साइकिल रेस 2023 दे विजेताएं गी कीता सम्मानित। आखेआ जे नशाखोरी दे कवैतु कन्नै लड़ना समाज दी सांझी जिम्मेदारी। ते डिवीजनल कमिशनर होरें रामबन जिले च जम्मू श्रीनगर राष्ट्रीय जरनैली शिड़का दा कीता मुआयना। उ'नें अमरनाथ यात्रा दियें त्यारियें दी बी कीती समीक्षा। नमस्कार, डोगरी खबर दे बुलेटिन तुंदा स्वागत ऐ ते हुन पेश खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मिस्र दे काहिरा च उत्थूं दे राष्ट्रपति अब्दुल फतेह अल सीसी हुंदे कन्नै अज्ज मुलाकात कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मिस्र दे राष्ट्रपति हुंदे कन्नै इक सैह्मति आह्ले ज्ञापन उप्पर दस्तखत कीते। राष्ट्रपति होरें प्रधानमंत्री होरें गी मिस्र दे सारें शा बड्डे राजकीय सम्मान ऑर्डर ऑफ the Nile कन्नै बी सम्मानित कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज मिस्र दी काहिरा च हेलियोपोलिस युद्ध स्मारक पर गे ते पैह्ले विश्व युद्ध च अपनी जिंदू दा सर्वोच्च बलिदान करने आह्ले भारती जोआनें गी श्रद्धांजलि बी अर्पित कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें काहिरा च अल हकीम मस्जिद दा बी दौरा लाया। एह् मसीत काहिरा च 11मीं शताब्दी दी म्हत्तवै आह्ली ऐतिहासिक ते सांस्कृतिक थाह्र ऐ। एह् मस्जिद भारत ते मिस्र बश्कार सग्गोसार सांस्कृतिक विरसे दे आदान प्रदान दी टकोह्दी मिसाल ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मिस्र दे ग्रैंड मुफ्ती डाक्टर शेख इब्राहिम अबेल करीम अलाम कन्नै मुलाकात करियै भारत मिस्र दे रिश्ते ते समाजिक सौहार्द बधाने, अत्तवाद ते कट्टरवाद दा सामना करने जनेह् मसले पर तफसीली चर्चा कीती। मिस्र दे अपने दौरे दे पैह्ले रोज प्रधानमंत्री होरें ग्रैंड मुफ्ती होरें गी दस्सेआ ऐ जे भारत इस्लाम च कानून शोध बारै मिस्र दे समाजिक न्याय मंत्रालय दे तैह्त दर अल इफ्ता च IT दा इक बेहतरीन केंद्र स्थापित करोग। इस बैठक बारै विदेश मंत्रालय आसेआ जारी कीती गेदी प्रैस विज्ञप्ति च आखेआ गेआ जे ग्रैंड मुफ्ती होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च बहुवाद दा समावेश कीते जाने लेई उंदी सराहना कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल संञा काहिरा च मिस्र दे अपने हमरुतबा मुस्तफा मदबौली कन्नै गोलमेज बैठक लाई। काहिरा पुज्जने पर प्रधानमंत्री हुंदा मिस्र दे प्रधानमंत्री होरें निग्घा स्वागत कीता। एह्दे मगरा उ'नेंगी गार्ड ऑफ ऑनर बी दित्ता गेआ। मगरा होटल पुज्जने पर इत्थै भारती समुदाय दे लोकें प्रधानमंत्री हुंदा जोरें-शोरें कन्नै स्वागत कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इमरजेंसी दा मकाबला करने ते देश दी लोकतांत्रिक भावना गी होर निग्गर बनाने लेई अनथक जतन करने आह्ले बहादुर लोकें गी अज्ज श्रद्धांजलि अर्पित कीती ऐ। इक ट्वीट च श्री मोदी होरें आपातकाल गी देश दे इतिहास दा सारें शा काला अध्याऽ करार दित्ता ऐ। उ'नें इसी भारतीय संविधान दियें कदरें ते भावनाएं शा पूरी चाल्ली उलट दस्सेआ। उ'नें आखेआ जे उ'नें काले दिनें गी कदें बी बिसारेआ नेईं जाई सकदा। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें बी 1975 च अज्जै दे ध्याड़े आपातकाल लाने आस्तै कांग्रेस पार्टी दी सख्त नुक्ताचीनी कीती ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै भारती लोकतंत्र उप्पर इक नेहा कलंक लग्गी गेआ ऐ जेह्ड़ा कदें बी दूर नेईं होई सकदा। आज वो सब लोग उस कांग्रेस पार्टी के साथ हाथ मिलाने की बात करते हैं, जिन्होंने आपातकाल में, इमरजेंसी के काल में यातनाएं भुगती हैं। लोहिया और जयप्रकाश के आदर्शों की बात करने वाली जो सोशलिस्ट पार्टियां हैं, वो राह से भटक गई हैं, मुद्दों से भटक गई हैं। देखिए, मैंने पहले कहा ना, इनकी कोई नीति है, ना नेता है, और इनकी नीयत में भी खोट है। और ये मैं स्पष्ट तौर पे इसलिए कह रहा हूं कि आज इनके लिए केवल कुर्सी जरूरी है, क्योंकि सत्ता में आकर इन्होंने केवल भ्रष्टाचार, भ्रष्टाचार और भ्रष्टाचार किया है। भारती जनता पार्टी दे सांसद इंजीनियर गुलाम अली खटाना होरें कांग्रेस उप्पर जोरदार हमला करदे होई अज्ज उसी लोकतंत्र दा हत्यारा करार दित्ता। बीजेपी दी 9 साल बेमिसाल मुहिम दे इक हिस्से दे तौर उप्पर श्रीनगर दे टैगोर हाल च बुद्धिजीवियें दी इक बैठक गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे कांग्रेस आसेआ लाई गेदी इमरजेंसी दा समां भारती लोकतंत्र ते राजनीति दे इतिहास दा सारें शा न्हेरा दौर हा। इस दिन गै कांग्रेस सरकार ने इमरजेंसी लाई ही। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च बीजेपी सबका साथ, सबका विकास ते सबका विश्वास उप्पर भरोसा करदी ऐ, ना कि तानाशाही पर, जि'यां कि कांग्रेस पार्टी आसेआ कीता जंदा हा। Now request, आप सभी को आदाब। यहाँ के काम हुए, नौजवानों ने करे, उसमें से 110 से ज्यादा यूनिकॉर्न हैं। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर पुलिस आसेआ आयोजित कीती गेदी pedal for piece cycle race 2023 दे पुरस्कार समारोह च अज्ज हिस्सा लेआ। इस मौके पर उपराज्यपाल होरें बड़ा मता उत्साह ते चाऽ दस्सने लेई विजेताएं गी सम्मानित कीता ते कन्नै गै उ'नेंगी मबारकबाद दित्ती। इस ब'रै इस पुरस्कार समारोह च अट्ठें वर्गें च हिस्सा लैने आह्ले कोई 2557 साइकिल चालकें हिस्सा लेआ। इस मौके पर उपराज्यपाल होरें जम्मू कश्मीर च खेढ संस्कृति गी बढ़ावा देने लेई सरकार आसेआ कीते जा'रदे जतनें दा उल्लेख कीता। उ'नें आखेआ जे जिस चाल्ली नौजवान पीढ़ी इक लक्ष्य ते पक्के ध्येइयै कन्नै अग्गें बधा करदी ऐ, ओह् जम्मू कश्मीर प्रशासन दा सारें शा बड्डा सरमाया ऐ। उ'नें आखेआ जे जिस चाल्ली साढ़े नौजवान अपनी पूरी ताकत दा इस्तेमाल जम्मू कश्मीर दी उद्यमिता, नवाचार ते नमियां खोजां करने दा बड्डा केंद्र बनाने लेई करा करदे न, ओह्दे उप्पर सारा देश मान करदा ऐ। जम्मू कश्मीर पुलिस आसेआ नौजवानें गी प्रेरित करने ते अपने सिविक एक्शन कार्यक्रम राहें नौजवानें आस्तै केई पैह्लकदमियां कीते जाने लेई उपराज्यपाल होरें मैह्कमे दी सराहना कीती ऐ। उपराज्यपाल होरें समाज दे सभनें वर्गें गी आखेआ जे ओह् नशाखोरी दी कवैतू कन्नै लड़ने लेई किट्ठे होइयै कम्म करन। जुनून और हौसले के लिए भी मुबारकबाद देता हूं। अभी 19 तारीख को जश्न मेडल कार्यक्रम में शामिल होने का मुझे जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा गी दिखदे होई नाशरी थमां रामबन तोड़ी जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली शिड़कै दी मौजूदा स्थिति दी समीक्षा कीती। इस दौरान उ'नें सालाना यात्रा लेई कीते गेदे इंतजामें दा बी जायजा लेआ। डिवीजनल कमिशनर होरें रामबन दे डिप्टी कमिशनर ते होरनें जनें धलवास, चंद्रकोट दे यात्री निवास ते रामबन कस्बे दे फ्लाईओवर दा मुआयना कीता। एह्दे अलावा इ'नें अधिकारियें लंगर लाने आह्ली थाह्रें पर जाइयै लंगर दे प्रबंधकें ते होरनें कन्नै गल्लबात कीती ते उ'नेंगी बिजली, पानी जां सुरक्षा कन्नै जुड़ी दियें परेशानियें बारै पुच्छेआ-पछाया। मगरा डिवीजनल कमिशनर होरें सालाना अमरनाथ यात्रा गी व्यवस्था आह्ले ढंगा सिर चलाने लेई सभनें सरबंधत अधिकारियें कन्नै बैठक लाइयै सलाह-सूत्र कीता। नेशनल हाईवे की सिचुएशन है, उसको ट्रैफिक का, उसको देखने के लिए आए थे। कुछ ऑब्जर्वेशंस रही है, उसमें जो ट्रैफिक पुलिस, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन और डिस्ट्रिक्ट पुलिस पूरे लगे हुए हैं। इसके साथ में नेशनल हाईवे अथॉरिटी है, वो भी कर रही है। जहाँ जहाँ पे कुछ सरफेस इम्प्रूवमेंट करना है, ट्रैफिक का रेगुलेशन करना है, वो सब चल रहा है, जिससे कि ट्रैफिक प्रॉपर रूप से में रेगुलेट हो और जहाँ पे जितने भी टूरिस्ट आ रहे हैं, पिलग्रिम आए, उनको किसी भी तरीके से ट्रैफिक में कोई प्रॉब्लम ना हो, आरामदायक तरीके से चले जाए। तो इसमें बैठ करके बात हुई है सभी से, तो उसमें कुछ जो रिकमेंडेशंस आई हैं उसको एक दो दिन में इम्प्रूव करेंगे, जिससे ट्रैफिक की इम्प्रूवमेंट। पैहलगाम ते बालटाल आह्ले दौनें रस्तें थमां 1 जुलाई शा शुरू होआ 'रदी सालाना श्री अमरनाथ यात्रा दे शुरू होने शा पैह्ले गै सब्भै इंतजाम कीते जा करदे न। एह्दे आस्तै गुफा तोड़ी जाने आह्ले रस्ते थमां बर्फ हटाने दा कम्म जोरें शोरें कन्नै जारी ऐ। श्री अमरनाथ श्राइन बोर्ड इस गल्ला गी पूरी चाल्ली यकीनी बनाने लेई हर मुमकिन जतन करा'रदा ऐ जे यात्रियें दी सुविधा आस्तै पूरे रस्ते पर लाइटां लाइयै उसी खरी चाल्ली रोशन कीता जा। केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, ने औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा गी सुरक्षित ते सुचारू तरीके कन्नै चलाने लेई जम्मू श्रीनगर राष्ट्रीय जरनैली शिड़क ते एह्दे कन्नै जुड़ी दियें होर दूइयें राबता शिड़कें उप्पर 24 घैंटे निगरानी रक्खने आस्तै बड़ी मती शक्ति आह्ले कैमरे कन्नै लैस ड्रोन ते रिमोट राहें नियंत्रण कीते जाई सकने आह्ले विस्फोटक गी जाम करने आह्ले उपकरण लाए न। सीआरपीएफ आसेआ इस बारै दित्ते गेदे बयान च आखेआ गेआ ऐ जे सीआरपीएफ दी उधमपुर आह्ली 137 बटालियन आसेआ अज्जै कल्लै दियें तकनीकें कन्नै लैस सरिस्ता जरनैली शिड़का पर स्थापत कीता गेआ ऐ, तां जे अमरनाथ यात्रा गी रमानदारी कन्नै चलाया जाई सकै। 137 बटालियन कोल हर किस्मा दे आधुनिक उपकरण न, जेह्दे राहें यात्रा गी व्यवस्था आह्ले ढंगा सिर चलाने च पूरी मदाद थ्होई सकदी ऐ। सुरक्षा बलें पुंछ जिले च कब्जा रेखा पारा इस बक्खी घुसपैठ दी कोशश करा करदे त्रै हथियारबंद घुसपैठियें पर गोलियां चलाइयां न। इस बारै आधिकारिक तौर पर जानकारी मताबक घुसपैठियें दे बारै च अजें पूरी चाल्ली पता नेईं लग्गी सकेआ ऐ, की जे ओह् टाकरे आह्ली थाह्र बन्ने उप्पर लग्गी दी तार दे दूई बक्खी हे। उआं त्र'ऊं घुसपैठियें गी फायरिंग मगरा जमीन पर डिगदे दिक्खेआ गेआ, जिनेंगी मगरा उस बक्खी चुक्कियै लेई गे। इक बयान च फौज ने आखेआ जे त्र'ऊं घुसपैठियें गी कब्जा रेखा उप्पर फायरिंग मगरा जमीन पर डिगदे दिक्खेआ गेआ। आर्मी दा आखना ऐ जे ऑपरेशन रेशम तैह्त 23 ते 24 जून दी मझाटली रातीं कृष्णा घाटी सैक्टर च इक घुसपैठ दी कोशश गी नाकाम कीता गेआ ऐ। भारत ने दिनै पिच्छै 101 million metric cubic metre gas दी पैदावार दा इक होर संगे मील हासल कीता ऐ। इक ट्वीट च केंद्री मंत्री हरदीप सिंह पुरी होरें आखेआ जे इस कामयाबी कन्नै ऊर्जा कन्नै जुड़े दे साढ़े लोकें दी अनथक मेहनत ते नीतियें च कीते गेदे सुधार दा असर पता लगदा ऐ। उ'नें आखेआ जे गैस उप्पर टिकी दी अर्थव्यवस्था आह्ली भेठा एह् इक म्हत्तवपूर्ण गैं ऐ। श्री पुरी होरें आखेआ जे भारत अपनी कुदरती गैस दी जरूरतें दा अद्धा हिस्सा बाह्रा थमां आयात करदा ऐ ते हून देशै च गै एह्दी पैदावार च बड़ा मता बाद्धा होने कन्नै आयात च बड़ी मती कमी आई जाग। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै भारती नागरिकें गी भविक्ख च सस्ती, लगातार ते सुरक्षित ऊर्जा उपलब्ध करोआने आह्ली बक्खी कीते जा करदे जतनें च मता फायदा होग। जम्मू ते एह्दे कन्नै लगदे किश इलाकें च अज्ज दपैह्री होई दी बरखा कन्नै पिछले केई दिनें थमां पवा 'रदी सख्त गर्मी थमां लोकें गी मता आराम पुज्जा ऐ। मौसम विभाग ने औंदे 24 घैंटें दौरान कश्मीर च केई थाह्रें पर हल्की शा दरम्याने दर्जे दी बरखा पौने ते अंधी झक्खड़ झुलने दी पेशगोई कीती ते जिसलै कि जम्मू खित्ते च बी दरम्याने दर्जे दी बरखा होई सकदी ऐ ते कन्नै गै तेज हवा बी झुल्ली सकदियां न। डोगरी खबर दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। आज्ञा देओ, नमस्कार।